सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी शाम के टाइम होत हे, तो मैं ह किचन में आ चुके हूँ और किचन से स्टार्ट करती हूँ मैं अपन वीडियो बनाए बर। तो फिर बर्तन ला जेन धो के रखे रहे हूँ, ओमन ला मैं ह जमात हूँ। और बर्तन ला दोपहर में ही धो लेत हूँ, खाना खाए के बाद में। हाँ बेटू, और बाद में जमात हूँ, पानी छट लेथे तो बड़े बड़े बर्तन ला अलग रख दिए हूँ, बेलना चौकी ला अलग रख दिए हूँ, काबर कि बेलना चौकी लकड़ी से बने होथे तो पानी मत पड़े, अइसे करके ओला अलग रख देथव। और छोटे छोटे बर्तन मन ला स्टैंड में जमा देथव। तो फिर चाय पी के आदत, कभी कभी मन लग जाथे शाम के टाइम चाय पिए के, तो फिर मैं ह चाय बनात हूँ। अभी कुछ समय से ठंड पड़त रहिस ना, मतलब ठंड के सीजन ही रहिस हे, तो चाय पिए के आदत हो गे रहिस हे। लेकिन अब धीरे धीरे गर्मी आत जाही ना, वैसे वैसे ए आदत ला छोड़ाबो। अब फिर ठंडा पिए के दिन आ जाही, है ना। चाय पिए के मन नहीं लगे, लेकिन अभी तो कुछ ठंड पड़त हे और गर्मी के सीजन में भी कई झन के आदत रहिथे, त अब पीथे उमन ह, है ना। कभी कभी मन लग जाथे। फिर चाय चढ़ा दिए एती बर, ओकर बाद फिर मैं करहूँ कुछ दूसरा काम। और हाँ, एक चीज़ नोटिस करे हूँ मैं, पास में ही नल हो गए ना, वॉश बेसिन रखा है मेरे बर्तन धोए के, तो थोड़ा से भी कुछ काम करबे ना, तो फट ले हाथ धोएच बर, धोएच बर। और ऐसे जब नहीं रहे ना, बेसिन वगैरह किचन में नल नहीं रहे, तो फिर हाथ ला उतना धोए के जरूरत नहीं रहे। लेकिन अगर बेसिन हो गए, नल हो गए, तो फिर 50 बार हाथ धोआथे। और चाय ला चढ़ा के फिर मैं ह आ चुके हूँ कपड़ा प्रेस करे। ये सब मैं 3-4 दिन से मैं ह जेन सब कपड़ा रखे हे, ओमन ला निकाल निकाल के, थोड़ा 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 करके मैं सब कपड़ा मन ला ना प्रेस कर करके रखत हूँ। और मज़ा भी आथे मोला। अभी खाली रहे हूँ, का करूँ, ऐसे करके ना सब कपड़ा मन ला निकाले हूँ, जेन मन ह रखाए रहिस हे धुले हुए और प्रेस नहीं रहिस हे। और जेन प्रेस रहिथे तो वही वही ज़्यादा रिपीट होत रहिथे, और बाकी हर रखाए रहिथे तो वही जेन मन ला ज़्यादा नहीं पहने रहिस, वही मन ला निकाल के मैं प्रेस करके रख दूँ। प्रेस दिखही तो फिर फट से पहन ली जीतू जी ह, है ना जी? तो चलो फिर प्रेस करके सब ला अलमारी में रख देथव, ताकि अलमारी सुंदर भी दिखही और जब पहनना रही तो फिर फटाक से पहन भी सकत हे। और हमर ए वाले आयरन जेन हे, ओह जल्दी गरम हो जथे, ओखर वजह से मोला फिर से बंद करके अपन मेंटेन करके मशीन ला चलाए ल पड़थे आयरन ला। तो फिर ऐसे करके मैं ह पाँच-छः ठो कपड़ा ऐसे करके थोड़ा थोड़ा करके प्रेस कर करके रख देथव। एके दरी नहीं करव, काबर कि और भी कुछ कुछ करना रहिथे, तो मैं टाइम मिलथे, मन लगथे उतना टाइम करथव, टाइम मिलथे वाली बात नहीं, मन लग जथे तो कर लेथव। और साथ ही साथ मोर चाय बन गे रहिस हे, तो चाय ले आए हूँ और पियत पियत फिर मैं अपन वो काम ला करे हूँ। फिर अगले सुबह मिलत हूँ आप मन से, जब मैं नाश्ता पानी के तैयारी करत हूँ। छुट्टी हे ऐसे करके ना लेट से उठे हूँ मैं ह, और लेट से उठे के बाद म फिर नाश्ता करे हन। नाश्ता करे के बाद म अभी खाना के तैयारी चलत हे। एहर नाश्ता भी हे और खाना के भी तैयारी हे संगवारी हो। मैं ह ना वो बनाए बर सोचे हूँ, का चीज़, कढ़ी बेसन के, है ना, तो कढ़ी बनाए के सोचे हूँ। तो फिर ओही म के चीला साथ ही साथ नाश्ता बर भी निकाल देबे अच्छा से सेक के, इसे करके बोलिस हे। तो मैं ह खाए बर पहली बना दिए हूँ, ओखर बाद फिर सब्जी बर भी बनाए हूँ। तो ये वाले ह मस्त बन चुके हे, देख सकथव। और एला मैं निकाल दूहूँ अभी के नाश्ता बर। नाश्ता एक बार हो चुके हे हमर मन के। का खाए हन नाश्ता में, का खाए हन, याद नहीं आत हे अभी मोला। और एह दोबारा हे, तो ज़्यादा कन मैं नहीं बनात हूँ, सिर्फ एक ही चीला हे जेला हमन ह तीनों कोई शेयर करके खाबो। तो बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो खाए के बाद म। और एला बनाए के बाद म फिर मैं सब्जी बर भी चढ़ा लिए हूँ। और ये पहला वाले जब रेडी होइस हे तो फिर एमा मैं ह केचप डालत हूँ, केचप के साथ में ज़्यादा अच्छा लगथे मोला। तो मैं ह ना केचप से स्माइली बनाए के कोशिश करत रहे हूँ, लेकिन ना मोर से नहीं बनिस हे, थोड़ा से ना बीच से वो हो गिस हे, काबर कि अभी थोड़ा से भरे हुए, ज़्यादा कन भरतिस त अच्छा से बनतिस और वो पिचकू हो गिस हे थोड़ा से। तो फिर अउ डाला ऐसे ना जीतू जी, तो फिर अउ डाल दिए हूँ मैं। तो फिर स्माइली से का बन गिस हे, बटरफ्लाई असन दिखत। तो फिर आ चुके हूँ मैं ह ए पार और चिंटू खाइस हे खाना, खाना कहिथव, अउ इसको डस्टबिन में डाल दो कहिके पन्नी ल मोला देवत रहिस हे, तो फिर मैं ओला उठा लिएंव। और मैं बाल ला छरियाए छरियाए एखर सेती घूमत हौं, ताकि मोला अभी नहाना रहिस हे, लेकिन हमर मन के कुछ जरूरी काम आ गे, तो फिर जल्दी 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 हमन ला खाना बनाए के तैयारी करे पड़िस हे। भजिया का, भजिया का। भजिया जैसे लग रहा है क्या? भजिया का है। हाँ, भजिया का ही है। तो अभी खाए के बाद म चिंटू कहत हे कि ये भजिया जैसे लग रहा है, भजिया का है ऐसे करके। तो मैं कहत हूँ हाँ कि ये भजिया का ही है। और मैं ना भजिया के टेस्ट में ही आही, काबर के बेसन से बने हुए, लेकिन ये ज़्यादा बेहतर लगिस हे, काबर कि ओह ज़्यादा तेल से बनथे और यह कम तेल से बन गिस हवे। तो ओखर हिसाब से एह ज़्यादा अच्छा लगिस हे और केचप के साथ में टेस्ट और बहुत अच्छा आइस हे। तो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक हे। देख सकते हो हम सब कोई खाए बैठे हन। तो अब हमला देवा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।